न मुँह एकनी के देखता बरारी लेखा बैले रहत से रानी एकदम ना काम करे के कह देना लगता कि ना कि विपद पड़ गइल बा एकनी के आँख तड़े तड़े पड़ जतै से खाए खातिर आवाज बखा मुँह में ना खोरनाठी ढकेल देनी न खाते खानी तो कहियो जा बहुत साल ने बहुत देख लेनी हमहू अब ना सहाय हमारा से हाँ जौन होई तौन देखब मम्मियों जी अगर दू मुहा हो गइल बानी दुनो रहतनी रहत और ना बुढ़ारी में छुटका देनी ना तो तू कही है अकेले मरद लिया के देले अकेले काट के अकेले बनावा अकेले इनकर लोग रहे जे खाली पीस पे पीस गिने खातिर खाए खातिर मन करता कि गाड़ी दे दे के विधुन दी इनकर लोग के करा के गाड़ी देता वो धोआ गई काहे में हाथा में घुन पड़ बा का कि न थुआई अरे लोगे लेखा बात बा ननद आवतिया कहां ले खुश होके के चाही कि चला हमर ननद आवतिया के त एजा रहे खतिया बतिया ननद खुशी नहीं के ननद आवतिया त का पाउर पुरिया हमारे घर में का दे दे कि ला भौजी खाई ह आय और कौन के हाथा गोला टूट गइल बा कि घुन लाग गइल बाटे तने उड़ान पुरान हो गइल बिया अभी बेचारी दूसरा बेर आवतिया दूसरा बेर आवती त का ह अपन का सही त ना पड़त रहल कि हम बोलाई या पड़बो कई आवतो बिया तब इहे लोग के मुंह अपन अपन नहीं हारवा के बहिनिया भईवा वाला सब हाथा गोला रहेला बना के खिया खाती कहब कि बोलतिया आय नंदी आते त हाथ को टूट गेल टक गइल बाटे जंगरा काम नहीं के करत माने तू का क दियलु काट धो दियलु त मने बड़कावा काम क दिलु काहे बनाई न एगो बिया तू एतनी क दियलु त उतर उहो क दे हां देखो त नहीं मसाला होय त टुकु टुकु ताकत पीसे खातिर कि कब हमरा के लोग पीसी हन आदमी सुतल दे तुरतवन तनी आटा लेके नमक धो द हम ना धोबे त लोग खीस में डाल देम नमक एक गिलास मिर्च खा के जुड़वा दे हम मरद बाबू करे खाली मुंह देखतनी ठीक बा ना ए टोला में के लोग कहता कि राव दू गो पतोई बाड़ी से दोनों जिला जीते बाड़ी सब लोग का करिए दादा दोनों अपना मन के राजी बाड़ी से एकदम से होता नके जो खाम सब हां जो खाम पोखा मोनी कर नेटा मत चोई हमरा पर ठीक ना लइके पकड़ और नेटा हनी जब देखी ना तब नेटा चुआवत रही ना लीलार हमर फाट जाई पोखरत के हमरा के पूछे वाला पूछी के दुराबा करो त के पूछी जी पूछी के सुतल वैसे लाज लागत कि हारे उठा से संगे संगे करवावा से कोई मसाला पुलिस को कोई में मछली डाली त ए बाटे 20 आदमी तू ही उबारू जात गांव करे तो उहे वैसे तो करे के बोलाई करे खातिर हम ना रही ससुरा में अरे मुड़िया है त को के हेंगन को के धो रे हम केहू ने ना धो मोई तरी धो आटा नमक डाल के आज छोड़ दियनी ना त आज पूरा गांव जान जी करे के बतावत लोग बानी खा के त जुड़ाइए जइहन ननदराम जान जन की कैसे ना हाथ के बनल बा मछरी रोज रोज की है ना जतने सहा होतने लागत ना बाप रे बाप कपार पर आदमी चढ़ जाता ई आदमी के शौक ना हक तनी मारा संगे गोड़ पर गोड़ बिक के सूती त सारे दुनिया पर गाँव ना भइल बा ससुर ना तो मछरी ना तो अंडा ना तो पनीर ये चार गो में से कोनो बनवाइले होखी ससुरारी के तो कोनो चीज अच्छे लगल वो सरहज के हाथे मिली एकदम दबा के खाई में मेरा आ जाना तो नहीं कुछ लेबो के होखी ना तो माई के सामने ना खाली हमारा से कम माई समझ या रउआ के दीवा दी सोना खइला पियला के बाद एगो रूम खाली करवा दी हो अपन भैया भाभी वाला आराम से हमर नींद लागेला बिना तहरा नींद लागी ना जानते बड़ो भैया रहिए ना तो ओजू सुत जिया आ हमर माई के उतना दलान नहीं के ओजू के बैठ के दलान में सुताइबू हो दामाद जी के इज्जते चल जाई तब त हमार हां इज्जत चल जाई और ना और ही बात बनावन हनी अतना पाकी काहे रोडवा में हो गेल बा हो बरसात हो गरे का हर गौवा में या के मोदी जी ले कंप्लेन कर दी हम मो ये घरवा हटे तनी माई के गोड़ लागम आ सरहज के अपन और गेट उट लगा रहे पर्दा लग गेल बा दिन हमने के एथु होता नो आ माई है देखे नहीं धान उन लागत कटले दिया तोहरो भाई कमा के तनी मकान बनावे पर ध्यान ना देवला लोग ना एगो बाड़े ही त 4G मोबाइल ले ले बड़े एगो मकान से का मतलब बटे माई एगो बाड़े त बन होता ना हमरो सार कहिया सुधरिया सब बुझात दिक्कत नहीं के भले रहे के दिक्कत बाटे उ त बुझाते भाई पुअरे से चिन्हाता कि कतना धान भइल बा चूड़ा एक बोरा लदवा दी हो अरे एक बोरा चूड़ा लाद लेबे के आ फेन से ना अनाजो मांग लेबे के हमनी के ना हमेशा सब त ले लो जी बाकी जे यो रिक्शा में साला पलट जी बुझाता हमर कपारे पे उठा के ले जाके पे बोरा तो जल्दी चल हां फ्री में बुझाता के जुगा ट्रैक्टर बन के चलम अरे लागता कि ये आदमी के जीमा काम बाटे एगो मछरी ना काट देली मार पहाड़ तोड़ देले बाड़ी घर में हम ही काम करतनी हम ही काम करतनी का जाने का करतड़ी हई है त नहीं 5 किलो मसाला पीसता के पीसता हो
आए बाबूजी के हो गोल लागत प्रणाम भाभी जी। खुश रही जा का जी बात जल्दी जल्दी मसाला पीसा तारी। का करी रोगे सबके तैयारी बाटे और का बाटे कि बुची जी आ नंदोई जी आवत नहीं जा। मिक्सरवा खराब हाँ। का भाभी जी? लागत बढ़िया चीज बड़ा बनता हमार भौजी नु खूब बढ़िया बनावेलिन खाना एकदम टेस्टी खा लेम ना त मुंह से छुट्टी ना राउ बार-बार ससुराली आई घूम के अरे जवन कुआरे में रौवा खात रहिनु मन पसंद उहे बरारी आइल बा उहे बनताटे रौरा खाती जान जाई आ मुड़ा चूस के खाइम रौवा आ रौवा पोछ चूस के खाए। ए भाई हमर लइकिया आ गइल का हाँ। प्रणाम। अरे ठीक रहो खुश रही जी पाऊं खुश बटले आए जा बैठैले बड़ तार उहे भागल जाता टे ई देखो बुझत के मेरे दामदा के कहां तू बैठैले बड़ ऊ कहां बिया अबियो करो आ जाए दे माई के आपा चूल्हा भी रोन खाना आगे जोड़ ले बिया त खाना नहीं बनावत होई कि नोना लाल बेटा पर गोड़ धोवाला कि ना धोवाला पाहुन के कहां बैठावे के बा कहां उठावे के बा पानी पिए के लिया के छेना पाहुन जे अभी ले नए नए खाना पाहुन जे पुरान हो गइल बाड़न बुझा गइल। ई त ऊ हाल लिया जे हाँ। पहला दिन पाहुना दूसरा दिन ठेहुना तीसरा दिन केहू ना माने पुरान हो गलन त जाय मन कर जाय तू कदा जाए दे माई कच कच मत कर देखी पाहुन जे के मछरी खिया के गाड़ पर परवावे के बाटे देख ली। आइए पाहुन दी का कहने दी का आई हो मिठ एगो लुगा लेके आइल बड़े ओकरा में अब लुगा के का जरूरत है हनी के तब हेता ना आदमी बात लुगा के का जरूरत बाटे। ए दीदी मछरिया धोइल त लेके आई शौक बटे पहन ली आ जाना चलली कहाँ बिया मझिली अरे ले जो पानी पिए जो हम त ना जाए पिए बसा तारा खातिर रानिया मछरी लियनी हम का हम कहीं कहने कि हमर दामाद आवतनी हमर बेटा का जरूरत बा? हाँ अरे भाई कौन चीज के जरूरत रहेला ई पहले बताई और बताई माई नु खाए पिए में कमी ना करेले हाँ बताई घर के सर समाचार सब ठीक बा मम्मी। चल ठीक है बा अब यही के ना फल त भागा राउर बहिनिया ठीक ठाक बाड़ी रौरा त मजाके खाली भाभी जी। मजाक माने बहिन माने ए तू कहतनी त बहिन के समाचार पूछतनी त खराब हो गइल। आप बैठ के बतिया चल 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 हाँ चल घर में चल भाई रवा बतिया ई मजाक मझली ले गोड़ हाथ धोआ दी। ठीक भर से हाँ हमारो धो दी रौरा। के ला बड़ काहे नंदी से धोआ धोआ त मन भर गुल का कि सरहज पर डेरा डर ले बानी धोवे खातिर स्टिक लगाइला न त बड़ा नीक लागला। जिला टॉप लागी ना कहीं ना जिला टॉप के कहीं हित कहां भेजले बड़ी रौरा? गोइल बानी खरियानी में गोइल बानी अब रउआ लेखा मरद मेरा लेखा गरम थोड़ी ना बा। लागी तब उनका के। अरे ठंडा लागता उनकरा के छोड़ी चले जेकर रजाई भीरी बाटे ओकरा ठंडा लागी जाई पहले तनी पानी वानी पी के आई तले मसाला पीस ली चट देना कौना घरवा में ढुके के बा बुझाते नहीं। कौनो में ढुकब त पलंगे पर बैठे के मिली जननी जाके कोनो में बैठ के पानी पी खाए खातिर तो बुझाता कि कपार पर चढ़ रहत ऐसे जब देखत तो करे के कहा न त कनी के हाथे गोड़े चुओ रहता बनाए खूब मरचा डाल के खूब नीमक डाल के निकाल के अब उसका मरचा और नमक खूब डाल देम बस पूरा जो सब भौजी ए भौजी आई हे दादा ई का बोलतालू हो गुड़ीबा हो गुड़ीबा ए गुड़ीबा खा में ले निकाल लो केने गइल हो भौजी केने गइले आ अरे बोलावा हो तनी भेंट मुलाकात ओकरा से हम कहली ही केतना दिन के बाद तो ओकरा के हम देखो तनी एगो दई त दिमाग खा दे मार दिए ई का हो काहे खिसियाल बड़ू हो भौजी जाई ओने बोला ली ने भगवान जी तो हम का कदनी हो हम त करा कि निमना मन से आई निया गुड़ीवा से हम भेंट करे खातिर आइल बानी आ दिन भर लागेला नु कि ओठे पे कसैली तुरत रहली काहे तू इतना देख के कोई की जरूरत रहली हो हमरा भी कहली आइली देखि ना कान में के गिरी अच्छा जाए दनु गिरत दा गुड़ीवा के बोलावा है काम बटे हम नहीं की गुड़िया के जानत ए जे खलवाड़ी आइली कई हाली हमर गोड़ छुए आइली चाहे पूछे आइली चाय बना दो भौजी बकल अरे बकल लिया केने बा रे का रे बोलू को भइले आ हे गुड़िया रे गुड़िया गले मिला गले बड़ा ढेर दिन के बाद मिलत है ना तू तो फोन ना करली रे ई लागला नु कि ससुरा जाली त अपन मर्द में भुला जाली एकदम से भूलई नहीं तोरा ले लेवेला अरे काम से फुर्सत नहीं मिलला आजन तले सीमा तुर के बिग दे में एक दिन दुल्हा से झगड़ा कर ले रहनी कुछ भी कहो तोरा लूर नहीं खे अपन भौजी के तू गोड़ नहीं खस लागत सोच ले
भुला गनी कि ना तोरे में भौजी गोड़ लागत नहीं। हां खुश रह। आ ये दादा ई का करत रो भौजी? हाँ तो कोई खिसिया जाई दादा ऐसे ऐसे तो चल रहा छूला तू दूर से चल जाओ से मेरा काम मतलब बाटे नहीं तू तो ना जियती जब घरा परिवार में नहीं खजिया तारा बिना। देखा भौजी तारे घर नहीं हमरो घर हटे ठीक बा। अभी मैं से कह देम नु काए बियाहवा चल गेलू भात रही तो भुला गेलू का पिछिल का भात रखे यारवा के भुला गेलू मिले जात रहू रहरिया में त देख तारे खुशबुआ कैसे कहत रही। हमरा का कहते हो दादा हमरा के तू पिटवाइया मत हम तो पिटाई हो जाई में कष्ट में हमरा के तू लपेटे तड़ी आए बोलला ना तू थानी बाड़ू ना तू थानी बाड़ू ऐसे हमरे कहत रू। आ ही ओ ही माई अरे माई रे तोर बता दे हमरा जानत दिया के जरत रे देख ले पास लेकर हुड़ो तरी ना मुंह में देखत नहीं ना हम पास लेके मुंह में और तो मुंह जड़ी यही तरी कुल लटक के कल बड़ुआ मने अपने लुआट बनी तो हमरो को लुआट बनाओ। बताई कि मुंह में बासरा करब तो खुर को ना चाहिए एगो बात कर तनी बड़की जब हमार लड़की आवे ना जब तू वही गाने करेली हम का ठीक बाटे ना चावल है बिया ना भरे तब आ कोई क्या आंख नहीं के कि चावल धो के डाली आंख तो भड़कल बा सुनावती तोरी माने हम करी जाई त कही अपन गौवा आ हो भौजी माई, मने हमरा लागत आरू सुन ना हम आइल बन्नू तो हम करी ऊ कहतरीन हम राज करी तू कर भी देख लवरिया देख ले माई देख खा के का देख ले हम ए भौजी अरे चलता रहनिया हमार डॉक्टर के तैयारी कर रही है तैयारी ना करे दिया करे ना बुझाला माने केतना रौरा काम करत नहीं है मेरे समझ में ना आवेला जितना रौवा करम ना उतना अलगा के धो दे माने हम अपने घरे आइल बन तो दुख होता ना सब करा चल तरी माई एही बेर चल लिम गाड़ी धके जो कह दे हमरे से जो मुर्गा ना रही त बिहान दीजिए और दीचा वाला बा अतनी में हो ई डाली तेल हो जाई का जाने बिला लागत है तो हजन के घरी परोजन के हो बुझाइबे ना करेला अरे चाची तोरा ले का शिकायत करत रहलिन रे हमारा से कुछ कब ना के आइल बड़ा देख ले चाची जी यही गाने करेले ना ये दादा हमार तो भौजी हमरा का हाथ पर लेकर आइली ए भौजी ओकर जटले बोलले हां इनकर त हाथे पर ले रहली हमनी के लात पर ले रही ना जा हुल अब देखो तो ना रहली कि का जाने कहां गोइली आई दादा कही मत रे हां मुर्गी दुगो पोस के ना हमहु बहुत अरे चाहतनी केहू से कही मत माला टोला में के का? हमर जैसे करेले ना त जाने त नहीं खे आ ही दादा हमरा कहला से छिप काली हमर भौजी रे की जानत के हमर भैया रे कोई नहीं की जानत लागत की आ तो मत कहियो ठीक बा जा दे आइए रे आइए घरवा में आइए चल रहिए देने कुछ करे आई छोड़ अरे ए जे बैठ पाहुन के बोला हम बना अरे चाची रुक रे तन गुड़ीवा के लिए के जाते तनी होने घूमे फिरे खातिर आ जाई ना रोवा त और खूब मजा रही ना लगा खत्म गरम में हम रही छान दे ए खिलवाड़ी का बोलेलू हो का बोले लगिलू चलो चल रे गुड़िया चल चल गुड़ीवा चल घूम के आव जी बताई का त ना माने बड़की दीदी झजा के लीजिए मैं तो ये दिमाग में उनका खराब हो जाला चलो ढेर दिन गई छोड़ दिन औरी दे दिन बोल छोड़ दिन औरी ई कहां के बात हो? मतलब एगो मछरी ना बना देली लगता कि के का कोई का बनल हो नहीं की का बनल बाबी कहनी कि तार के तनी दे दे प्लेट रे कि दम दम